बिटिसिआव गोदान सरकार फैनायजों लोगोसे सिगिसग' आरो बुथारलायनाय जाथाया जागायबाय। थांनाय हराव बाक्सा जिल्लानि मसुलपुराव मिन्टु कलिताखौ सोरबा बुथारनायजों लोगोसे बाक्सा कुमरिघाटा थानानि सिङाव थानाय फुखुरिपारनि कृष्ण नम दासनि न'आव गुलि गावग्लुंनाया मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोदों। बाक्सा जिल्लानि मसुलपुर लामिदारा गामियाव बिजेपिनि सोद्रोमा फालांगिरि मिन्टु कलिताखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा देगारजों सुथारदों। बाक्सा जिल्लानि बरबरि थानानि सिङाव थानाय आनन्दपुर सि ब्लक गामिनि फालांगि मिन्टु कलिताया मोनायाव मसुलपुरनिफ्राय गावनि स्कुटिजों न' फारसे फैबाय थानाय समावनो मसुलपुर खाथिनि लामिदारा जायगायाव जाथाया जादोंमोन। बुथारजानाय गोथै देहाखौ थैनाय फोरमान नायनो मुसलपुरनि गोथै बिजिरग्रा हस्पिटालाव पुलिस बिफाना लाबोयो। मुसलपुर थानाय रातिपुवा 7টা মান বজাত খবৰ পাইছে আমাৰ এটা ডেড বডি পৰি আছে বুলি। তেতিয়া লগে লগে আমাৰ পুলিচ টিম আৰু ফৰেনচিক কিটছ লৈ হাজিৰ হৈছে ইয়াতে আৰু তদন্ত শুরু কৰিছে। আমি ডেড বডিটো উঠাওতে আমি এটা কুকুৰীৰ কভাৰ একটা পাইছে, ব্লেক কালাৰৰ কুকুৰী লেদাৰ কভাৰ একটা আৰু ফৰেনচিক ফিংগাৰপ্ৰিণ্ট কিটা লোৱা হৈছে আৰু তাৰ নম্বৰ কিটাটো আমি ষ্টাডি কৰিবৰ কাৰণে সিৰিয়াল এনালাইচিছ কাৰণে লোৱা হৈছে এতিয়া আৰু তাৰ ব্লাড ষ্টেইন স্কুটাৰত পৰা সেইকেইটাও আমি ফিংগাৰপ্ৰিণ্ট লোৱা সব কমপ্লিট হৈ গ'ল। এতিয়া তদন্ত চলিব। গম পোৱা মতে সি কণ্ট্ৰেক্টো কৰে আৰু কণ্ট্ৰেক্ট কৰা ছাইডত কি আছে আৰু তাৰ তেনেকুৱা কণ্ট্ৰেক্ট ৰিলেটেড ৱৰ্কৰ নহ'লে তাৰ পাৰ্চনেল লাইফত কি আছে আমি তদন্ত কৰিম। আমি আশা কৰোঁ সোনকালে আমি এইটো ক্ৰেক কৰিব পাৰিম কেছ। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय मेसगुरि फुखुरिपार गामियाव साथाम हाथियार लानाय सुबुंफोरा कृष्ण नम दास मुंनि सासे आबादारिनि न'आव गुलि गावो। गुलि गावग्रा सुबुंफोरा गोसोम सिजों मोखां खोथेनायमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। न'खरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला गुलि गावग्रा सुबुंफोरा गिबियाव न'खरनि सोद्रोमाफोरखौ उन्दुनायनिफ्राय फोजानानै सिगिसग' खालामदोंमोन आरो मोनफ्रोमबो न'नि खथाफोराव हाबदोंमोन। बे समावनो न'खरनि सासे सोद्रोमाया खिरखिजों बारनानै खारलांनानै होख्राव होसि खालामो। लोगो लोगो दुथांफोरा गुलि गावगारलाबायनानै खारलाङो। जाथायखौ मिन्थिनानै हरनि समावनो कुमारिघाटा पुलिस थानानि पुलिस आरो तामुलपुर थानानि आइसि मनरन्जन मेधिया जाथाय जानाय जायगायाव नायदिंफैना 9mm पिस्तलनि गुलिनि कार्ट्रिजखौ मोनो। কৈছে এইটো দরজাটো খোল। কোনে কৈছে? সেই তিনিটা মানুহে যেতিয়া কৈছে তেতিয়া মই ডাঙৰ ল'ৰাটোক মাতছোঁ। মই বাৰান্দাত সৰু ল'ৰাটোক বহাইছে, বহাই পেলাই মই তাহাঁতক কোনো চেষ্টা কৰি ওলাই পেলাই দরজা ভাঙি পেলাই এই গাঁৱৰ মানুহ মাতছোঁ। মাতাতে এটা ফায়াৰিং কৰি পেলাই তাহাঁতে গুচি গ'ল।